आपे आप लाग रही है के बरड़ाण? आगी बेटी? आगी मैं तो। ए, मैं तो न्यू कहूँ थी, मैं दिखी कोनी, खुड़का बड़का, मैं घेर कानी जा रही थी। इन बटणां नै खोल ले तो दिखां, आड़े थी मैं तो। ए, बटन तो खुले सैं बेटी, किसी बात करण लाग रही लाडो? जिसी तू सुणन लाग रही, उसी बात करण लाग रही हूँ। के बात आज मन्नै किमे लागै सै, अक न्यू क्यां तै बोलण लाग रही सै? किमे ना हो रहा मेरे, बेरा तो आज लाग गया है ना। वो मेरी ताई बाला नै बता दी, अक या तो ऊँ बड़ रही है इस घर में, थारी कौन सी सागी सै या? हाय, न्यू क्यूकर बड़ रही सूं? तो? ए, वो डूडां नै छोड़ के मरी थी तेरी सासू, आके हाँ। मन्नै पाले थे ये। फिर पाले थे ना, पाले होंगे, तेरे तो जामे होड़ कोनी। यो तो शुक्र है वा ना बतावै तो हमनै बेरा भी ना लागै। ए, जामूं क्यां खातर थी, भगवान नै दे राखे थे दो आगे, फिर के मेरी कसर न्यारी रहगी थी के? रोटी देंगे तो ये भी दे देंगे, ना पेट के भी ना देवें। तू ये बात मानण तो रहण दे, ठीक सै, तेरे होंदे ना होंगे, ना तो तू सागी जाम ले, तू के पाछै हटती, तन्नै भी तो इस घर में अपणा फेर जमाणा था, अक मेरा भी खूंटा कट जा। ना, ना बेटी, किसी बात करण लाग रही सै। मैं तो लुगाइयां नै आज तै न्यू भी ना कहंदी, अक मेरी भाण के हैं ये, अक मेरे हैं ये। कदे इन्नै न्यू भी ना बेरा अक या मौसी है, अक या म्हारी माँ है सै। अर आज थाम ए बेरा पटवाओगी। पटवावांगे, यो तो बेरा लाग के रहैगा। क्यों, सारे गांव में रुक्का पाट रहा है, अक के नाम सै ये, इसकी भाण के सै, इसके कोनी औलाद है। अरे इसी औलाद आली बण रही है या, तो अपणा जाम के दिखावै। या बात मेरे आगे तो आवै ना, तो मन्नै तो बेरा ही ना लागै। मैं तो इस भरम में मर जाती अक या म्हारी सासू सै। इतना बड्डा राज भी कोई छुपाया करै के? अर कम तै कम मुंह माथा फूक देती। तू न्यू कहवै ना कि मन्नै अपणी छाती कै ला के पाले हैं, तो न्यू तो बता देती कि ये मेरे कोनी। ए, मेरी बात तो सुणोगी? के सुणै तेरी? मेरी बेबे जापे में मरी थी, अर वो बचनां में ले आई थी मैं, अक बेबे, मैं कोनी, मेरे बालकां नै तू माँ बण के पालेगी। मन्नै कदे भी मौसी का दर्जा ना दिया, मन्नै माँ का दर्जा दिया मेरे बालकां तै। तू रहण दे, तेरी सारी धीरे धीरे सारी बात लिकड़ के आ जाएंगी, सारे राज लिकड़ के आ जाएंगे। अक तू इस घर में बड़ के करण खातर रही है। बेटी, हाथ जुड़वा ल्यूं, अर बालकां भीतर में यो जहर ना भरियो। जहर? आण दे एक बार उसनै, आते बताऊंगी। अक तेरी माँ कोनी या, मौसी सै, इसनै भी तो बेरा लागणा चाहिए ना। अक जो 24 घंटे माँ, माँ, माँ करता रहवै है, उसनै न्यू तो बेरा लागै अक माँ कोनी, डांगर सै या। के बेरा अपणी भाण भी तन्नै खाई हो, दे दिया उस तै किमे, न्यू देख के ना खा, मेरे तो बालक होते कोनी, अर दे दे इसनै जहर, दोनों छोरे तेरे। के बोलण लाग रही बेटी तू, के मत समझ लूं तो देख ले, तू काढण के लाग रही है मुंह में? जो तू सुणन लाग रही है ना, मैं वो ए काढण लाग रही हूँ, जो सच्चाई है ना, मैं वो ए बोलण लाग रही हूँ। दुनिया तै न्यारी किमे ना बोलती। ये डोंडरे करके दिखाओगी, यो रोणा पीटणा करणा है ना, घर तै बाहर चली जा, उड़ै दिखा ले तमाशा। आंदे जांदे है ना, चंदा गेर जाएंगे, गेर जाएंगे दो आने तेरे आगे, ठीक सै? करै आड़ै बैठ के तमाशे। के भाण मन्नै न्यू लेके आई थी के तू? ये इन्हें खातर बचनां में ले दी के? ए, किते देखती हो तो इस घर का न्याय करिए। मन्नै न्यू कोनी बेरा था। मैं अपणे काळजे कै ला के पाळण लाग रही तो मन्नै यो सिला मिलेगा। बालक तो किमे कोनी कहंदे, वो आज इसे इसे बोल बोल मेरे काळजे में खटका। वो दवाई आली बरनी कड़ै धर दी, स्प्रे ही मार द्यां, ठीक सा हो जाए। मरोड़िया लागण लाग्या, सारे पत्ते बळण लागे इनके। बाबू, के करण लाग रहे हो? ए बेटी, मैं वो देखूं था, वो फुहारा है, ये माखी बैठ बैठ के इन पत्त्यां नै मोड़ण लागी, म्हारै मरोड़िया लाग जाएगा नहीं तो इसकै। अच्छा बाबू। हाँ बेटी। मैं तमनै न्यू बूझूं थी। हाँ? गाल में जाओ हो, गांव में पंचायत में बैठो हो, तो थारी इज्जत तो भतेरी होगी, शर्म तो ना आती होगी तमनै क्यां की? मतलब बेटी, इसमें शर्म अर बेशर्म आली के बात होती? ये के बात करण लाग रही तू? बाबू, मैं किसी बात करूँ थी? जिस आदमी कै भगवान नै दो बालक दे दिए, उसनै अपणे बालक पाळण की बजाय दूसरा ब्याह रचाया है। ये किसनै कह दी थारे तै दूसरा ब्याह रचाया है? अर ये इनकी माँ कोनी? बाबू, मन्नै दाऊं आच्छी ढाळ बेरा है के वा उनकी माँ कोनी। ना, पर बाबू, तू तो सात फेरे लेके आया होगा, तन्नै अपणी तो लुगाई मान ली, पर कम तै कम न्यू तो सोच ले कि तेरे बालकां का के रहा होगा आगे, जद उननै न्यू बेरा पाटेगा कि ये म्हारी माँ कोनी, मौसी है। तू मौसी कोनी बेटी, माँ ही इनकी या। रहण दे बाबू, मेरे आगे घणी सफाई तारण की जरूरत ना है। वो न्यू कह्या करैं, गाम तो शीशा हो है, अर वो सारी ढाळ की बातां नै राखै है, तो उननै म्हारे आगे न्यू बताई है कि तन्नै दूसरा ब्याह रचाया था। ना बेटी, वो किसे ने कान भर दिए थारे, और दूसरे की बात नहीं मान्या करते, दूसरे की बात मानने की तो अपना घर पाटेगा बेटी। बाबू, ब्याह करके ले आया था तो तू माने? तो ब्याह तो हो ही रहा बेटी, ये दोनों छोरे इसे के हैं। बाबू, नू कह के इसकी भाण ने ब्याह करके लेके आया था, ना कि इसने। इब भी देख, होड़ बड़े आदमी ना झूठ बोलते आनी कती शर्म ना आती। कोई और बेटी, कोई बात नहीं, तमने बेरा लाग गया होगा। देख, हाथ जोड़ूं तेरे आगे, बालकां ना बताइए कि भैया थारी सागी माँ कोनी। हो हो बाबू, या भी उम्मीद राखे है मेरे ते, क्योंकि तुमने तो कदे किसे बात का जिक्र करया ही कोनी। इब तम नू चाहो हो कि हम भी उनती नू लको के रखां कि या कौन है, कित तै आई है। अरे बाबू, कुछ तो शर्मा लिया हो। बेटी, समय के अनुसार है ना, हर चीज ढल जाया करे। कोई बात कोनी, थमने बाण पड़ जाएगी आस्ते आस्ते। अब बेटी, इसी कोई बात कोनी जो इन्हें न्यू बताऊं भाई, भैया दूसरी सै। बाबू, मैं को ना ढलूं तो समय के अनुसार, जिसने ढलना चाहिए ना, वो ढलेगा। और जब तू अपनी खैर चाहवे ना बाबू, तो उसने इस घर ती काढ दे। ना बेटी, न्यू किस तरह घर तै काढ दूं? क्या खातर बाबू? और क्यों? बालक पाले हूं उसने ये। तन्ने बुढ़ापे में लुगाई चाहिए है के? जब ना काढता उसने इस घर ती, तेरे बालक तो बड्डे हो लिए, उनने तो माँ की जरूरत कोन्या। फिर भी बेटी, देख, इस उम्र में अच्छे थोड़ी लागे इस तरह बात कहने जानी, हैं? और घर तै काढांगे बेटी, सौ बात लिकड़्या करे। और क्यों घर तै काढे के, दो रोटी थारा बाहर ही थोड़ी हो हैं। बाबू, फिर लेके क्या खातर आया था? घणी जरूरत थी के? काकी ताई सौ है और बालक तो एकला आदमी दाऊ पाल सके है। ठीक सै बेटी, हो रही है बुढ़ंगड़ ने कती शर्म ना आती बुढ़ापे में भी। बेरा नी के 16 साल का छोरा बनन ने हो रहा है। सही कहो बेटी, 16 साल का तो के बनूं था मैं, पर मन्ने न्यू बेरा है कि किन दुखां में अर के भीड़ पड़ी मैं इस घर में आई थी। पर थामने के समझाऊं मैं, थाम समझे कोनी रहे। थारे कान भर दिए, उसकी मानोगे? मैं तो झूठा हूँ ना, क्योंकि हम बुढ़ापा में, मन्ने तो बहू चाहिए ना। तो बेटी, क्यों बोलण ते पहले न्यू कहा करे, बात ने तोल लेने तो उसका वजन का बेरा पट जाए। पर क्या नहीं, गर्म खून है भाई, कुछ भी कह सको। थारी चालेगी इस घर में, म्हारी कड़ै औकात सै बोलने की। दूध में पत्ती गेरूंगी। ओए सच्चा। कर दे दूध की आता, दूध में पत्ती गेरूंगी। सुन गई मन्ने। तू तो मेरे पाछे कान लगाए रहा कर कि या के करती हांडे जा, बस इस्से की गेल गेल, तन्ने और कोई काम तो सै ही कोनी। अच्छा, मन्ने न्यू बता, माँ कित ने जा रही है? मन्ने के बेरा कड़ै मर रहा है। कड़ै मरै है? सोलह माथा बोल लिया कर लुगाई। सोलह माथा बोलूं हूँ, पहला नू देख ले, अक वा माँ कोनी, मौसी सै। के कहण लाग रही तू? तेरा समझ भी सै? क्यों? समझ ने के मैं बावले कुत्ते ना पाड़ राखी हूँ? पाड़ ले तो ये बढ़िया था। तले बैठ के बात कर ले, मैं बार बार ना ऊपर माड़ा गर्दन में झटका मरवाओगा के? एक झट टूट जाएगी। कि मैं घणा नहीं बोल रहा है? अरे घणा ना बोलता, मैं नू बूझूं माँ कित ने जा रही, बस नू बता दे। मन्ने इब के कही है, वा समझ में ना आई। माँ कोनी वा, मौसी सै वा। ठीक है, थार तई इस बात की के नाम है, वो ना दे रखी, एफिडेविट बनवा के अक वा थारी माँ सै। गाम में जाके बेरा लागेगा एक बार हांडोगे जब, अक हाँ, या हमारी माँ सै, मौसी सै। हमने काम तै फुर्सत कोन्या, ठीक सै, इतना टाइम कोन्या म्हारे धोरै, अक हम गाम में हांडां। ठीक। जितना पूछा जा ना, उतना सवाल का जवाब दे दिया कर तू। मैं आड़े तेरी नौकर ना लाग रही जो तेरे हर सवाल का जवाब दूं। जब एक बार कह दी, मन्ने ना बेरा कड़े मर रहा है, हांडती होगी तक धक्के खाती। सोलह माथा बोल ले, इतना ठीक हूँ मैं, इधर दो खाम खाए। बात करनी है तो कर ले, नहीं जा सका उठ कर। इब के तो कहूँ तने, के नहीं। बोल। के बोलूं? बोलण जोगा छोड़्या कोन्या। तू एक बात बता, मेरे ऊपर हैवी होण लाग रहा तू, मेरे सिर पर चढ़न लाग रहा, तने इस बात का बेरा है? क्या कहा? तेरी माँ सागी कोनी वा। तो? तेरी मौसी सै वा। अरे इस बात का तो मन्ने भी आज बेरा लाग गया है। जै या बात हमने पहला बेरा लाग जाती तो क्या हो जाता? हम के उसके बालक कोनी? पर वा ए बात है ना, अपना समझ तो बात बतावे, अपने तो कदे समझे कोनी। ढकोसले तो इंसान ना पचे, कितने ही करवा ले उतने ही करेंगे। मौसी सै? तो बाबू ने तो कदे ना बताई म्हारे ती, अक थारी मौसी सै। कि हाँ ना बताओगा, बाबू ना अपने रंग चा पूरे करण ने फुर्सत मिल जा जब ने, उसका आप नू हो रही थी, कोई बात कोनी, या लुगाई मरगी तो के हो गया, उसकी भाण सही। नाम ले दिया भला माँ सै। तामने तो है ना थारी माँ, वो डोडा ने छोड़ के मरगी थी, ठीक सै, नू भी ना बेरा था अक कौन थारी माँ सै अर कौन थारा बाप सै। इब पाल दिए पोस दिए, बस, असल में पाल पोस के दिए। मन्ने तो इसा लागे है, तेरी मौसी है ना, इस ढूंढ के चक्कर में आ री है, अर तेरे बाप के किल्ल्यां के चक्कर में आ री है। कितने? हाँ, किल्ले अच्छे 50 सै, चार किल्ले सै। थोड़े हैं फिर एक लुगाई ने चार किल्ले? तेरे गेल माथा मार, बाबू तै बात करूं। कर ले, बाबू तै बात कर ले, बाबू के न्यारा जवाब देवेगा। असल में तो वाए बात सै, बालकां के दिमाग में जिसा भरोगे, बालक उसा ही सीखेंगे, उनने के बेरा। बैठे रहना है, बोलना भी है किमे? के बोलूं? सुनो तम किमे, किमे बताऊंगी फिर तमने छो आओगा। टाल कर दे फिर। हाँ, टाल कर दे फिर, क्योंकि थारी खातर तो कोई बात बूझनी जरूरी ए कोनी। अगर जरूरी होती तो शायद म्हारे तै पहला तमने इस बात का बेरा लाग लेता। जरूरी होती ना तो तू पहले ही बता देती। मैं क्यों बता देती? और कौन? सारे गाम ने बेरा है, गाम राम के ना सुनी तमने, तो मेरी बताड़ के न्यारी सुनोगे। क्यों, गाम राम ने के बेरा है? चोर ठग सां हम? चोर ठग की बात कोनी, गाम राम ने यो बेरा है कि थारी माँ थारी मौसी सै, ना कि वा माँ सै। माँ तो वा होया करे। पागल वाली बात करण लागी कि थारी माँ थारी मौसी सै। अरे माँ मौसी कद तै होण लागी? मौसी तो माँ भले बण जाओ। मौसी ना की पाल राखे हो तमी, थारी माँ मर ली। अच्छा, चोखा तने बता दिया। हाँ, मेरी बात पे तो यकीन होना ही कोनी इस आदमी ने। तो अब फालतू की बात पे विश्वास कौन करेगा? मैं नू कहूँ अपने बाबू धोरे जाके एक बार बूझ के देख, वो तने के बताओगा। मैं भी सही कहण लाग रही हूँ। और चल छोड़, बाबू ने भी छोड़, एक बार घर ते बाहर निकल के और किसे आदमी धोरे नू बैठ के देख, और उसके आगे कोई जिक्र चाले ना, जब अपने आप बेरा लाग जाओगा। तू कौन सा आदमी धोरे जाके पूछ के आई है? तेरे आली बता। मेरे आगे तो ताई रोशनी बताओ थी। बस, किम्मे कह दिया, उसे बात पे विश्वास कर लिया। किम्मे के झूठा कह दिया? और तू के कहे, गाम तै बाहर लिकड़ के देख। हामी गाम तै बाहर लिकड़दे कोनी, ताम ए जाओ हो बाहर के काम करने। इस बात की हाँ थारे बाबू ने भी भरी है। अरे जा ना यार, तू क्यों सर में दर्द करे है? मैं सिर में दर्द ना करती, तम मेरी बात मानने ने तैयार क्यों कोनी? अरे तो ये मानने वाली बात है के, उल्टी सीधी बकवास लाग रही करने। मैं नू कहूँ शाना। सुन, एक मिनट रुक लगा। किम्मे कोनी हो रहा मेरे, ठीक ठाक सूं मैं। मैं कदे दिमाग में तड़ गया, बुखार बुखार लग गया, हाँ, बनने लगी। जब मैं तो पागल वाली हरकत करूँ हूँ, है ना? तो बताने की बात सै इसमें क्यों? बेरा है, मेरा दुख इस बात का कोनी कि बाबू ने दूसरा ब्याह कर लिया या फिर या थारी माँ कोनी। मेरा दुख इस बात का है कि घर तै बात ना बेरा पाटती, वे बात बाहर तै बेरा पाटे हैं। या बात कितनी सही है। अरे बाहर आले, एक बात बता, घर की बात पहला बाहर क्यां ने बेरा पाटेगी के? तो शाना, जो काम होया है वो बाहर क्यां ने तो बेरा ही होगा, उनके आगे ब्याही आई है थारी माँ। तो आराम तै बोलिए, बहरा कोनी मैं। मैं तो आराम ते बोलण लाग रही हूँ, जब किसे ने सुणने तैयार कोनी तो क्यां खातर बूझ्या करो मेरे धोरे। मुंह है फूल रहा था, फूल्या रहा है मेरा, बोलण की टाल कर दो ये। फुला ले थोड़ी देर और। और मैं नू कहूँ, मेरी बात पे गौर ना करनी तमने। अरे यार, क्यों दिमाग खाण लाग रही है, बता। मैं बाबू तै पूछ लूंगा, जा। जिस दिन है ना, सब क्यांहे ने लेके उरा ती भाज जावे ना, उस दिन मान जियो मेरी बात। ये तू का दिखा चपली? क्यों? दिखा है ना? दिखा है मने। हाँ, के तो पैर में पहर रहे हो। हाँ, तो यार गुद्दी में भी आओगी। मेरा तो मारे दोगे, साची बात पूछते नहीं तो जोर पड़या करे। हाँ, पड़े सै जोर। पड़े सै जोर। लाग रही है उरे मुंह में वो ही बकण है। गलत ना बकती तो दिखा दूंगी। नू कह कर नाई आले बाल आगे आऊंगे, कोई दिन मैं जाओगी, मैं पहला ही बताऊं हूँ। मन्ने तो पीटे दोगे। हाँ, तो पीटे दोगे बस। बूझ आओ ना फिर अपने बाप धोरे, इतने बोलो चपर चपर। तेरे साइन करवा के लेके जाऊंगा। इतने बोलण जोगे ना छोड़ रखे थारे बाबू ने। मैं नू कहूँ, कड़मा मुक्का मारूंगा इबकला। हाथ लगा दो दिखा। ले, बोल, ला दिया हाथ। मैं नू कहूँ सारी बात मजाक में ना लिया करो, मैं सीरियस हूँ। ठीक है, फिर आड़े के करे? जा अस्पताल में। खा ली साथ में तो, ये तो क्यूकरे भी सुणन तैयार कोनी। हॉस्पिटल में भर्ती करवाया, छोड़ा मने किसे पागल खाने में। फिर थारे घर क्यां ने कह देना, वे ले जाएंगे। क्यों, म्हारे घर ने क्या खातर जाऊं? पागल थारे भी तो रुपये लागणे चाहिए। वो पागल खाना है थारा घर है। मैं कहूँ, मेरी गैल बकवास करने की जरूरत ना है, माथा मारने की जरूरत ना है। मेरे बाप ने दो ब्याह कोनी करवा रखे, दूसरी कोनी लेके आ रहा वो। पर दुनिया है ना, दो डंग आगे चाल है, इसको सुहाण कोनी हो। के बात है? हैं? क्या हो गया? क्यां तै सुड़ सुड़ करण लग रही? ना किमे ना, सिर में दर्द हो रहा था। सिर में दर्द हो रहा था? जो बात सो बता दे। के बता दूं? मैं कोई बात कोनी। देख, बतानी तो पड़ेगी। न्यू छुपाई है ना, दर्द ने जितना दाबेगी ना, उतना ही नासूर बनता जाएगा यो। और जिस दिन फूटेगा ना, उस दिन टैं दे सी चली जाएगी। के बताऊं, हद तो सारी हद पार होगी। मन्ने न्यू कोनी बेरा था, आज तै यो भरम था मेरा, अक बाहण के कोनी, ये बालक मेरे हैं। लग बहुआं के भीतर में यो पाप आ गया, तो छोरियां के भी जागेगा। के करां? के राह अपना, बता। राह है स्याणा। के? घणे वृद्धाश्रम खुल रहे हैं, मैं उड़े चली जाऊंगी, तू अपने घर ने बांध के राख ले। वाह, चाले कर दी लुगाई तने। इस तै अच्छी धक्के मार के काढ, वो दिन ना ही देखना पड़े तो ठीक सै। धक्के मार के काढेंगे ना, तो दोनों भाई ने काढेंगे, एकला मैं भी कोनी रह सकता। जो फर्ज तने निभा है ना, वो लाट साहब कोनी निभा सके। मन्ने तो फर्ज निभा दिए, बहुआं ने तो लुगाई सी कहण लागी। कोई के बात है? इसके जाम्योड़े कोनी, या तो बोले न्यूए बढ़ रही सै। कुण कह सै? किसने कह दिया बात तेरे आगे, इसके जाम्योड़े कोनी? बाला ने बहू सी कही सै, गोबर गेरण गई थी बढ़णी। वाह। आंदे मेरे गेल वो हाल होया जो ना हो सै। एक बात बताऊं? कितनी क दाबूं, भी हिम्मत कोनी मेरे में। बाला है ना चुगलखोर सै, उसने चुगली सिवाय कोई काम कोनी। हाथ जुड़वा लो, नाटियो ना। के? बस। आजा। आ गया। क्या हो गया? क्या हो गया? ना कुछ। सामने बूझूं, क्या हो गया? हमने के पूछे तो बता। बाबू, और क्यों लुको रखा है? वो ही बता दो। के बता दूं मैं? और के बताऊं? जो था वो तो क्या नहीं है। बता, के छुपा रखा इसी कोई बात कोनी। और किसी बोली बोली बात करे मेरे बेटा आज। किसने के कह दिया? साफ साफ बता दियो। और अक्कल आ जाई सै। अक्कल आ जाई। बावली कड़े बात करा थी। ले देख, अक्कल आ जाई बात, मैं समझी कोनी बेटा, के कहना चाहो तमी? तू भी क्यों पूछ रहा? पूछने आया बाबू मैं तो। के पूछना बता, तू पूछ ले बेटा, तू क्यों गेल ना रहो? क्यों, इसने भी किमे पूछा है? हाँ, न्यू पूछा है, और किमे छुपा रखा हो तो बता दे। अरे मैं के छुपाऊंगा, मैं तो अपने दिन काटने लाग रहा हूँ बस, ये दिन सुथरी ढाल कट जा। तो इस वाली ये बात मेरे वाली मेरे को रहा है बाबू, मैं भी यही बात पूछने आया हूँ। किमे और लकोणा बाकी हो तो वा बता दो। अरे तो लको के लिया हमने, या बता दो थमे। थम लको के तो रख्या, न्यू बता दो ना। तो के लको बेटा, के लकोया, बता दो मन्ने। हैं? अरे के चीज लको राखी है? सब किमे थारा नाम करवा दिया, घर जायदाद जमीन सब कुछ। जायदाद का आग लगा दे, हमने बस एक बात बता, या लुगाई कौन सै? ये थारी माँ है। माँ सै? हाँ। साबत गाम रुक्के मारे, या थारी मौसी सै। फिर क्या तो तू झूठा बाबू? कै गाम झूठा? एक बात बताओ, अरे थमने गाम राम चाहिए अक बाप चाहिए? बाबू, ये समाज है ना, बेरा होगा शीशा होगा, और सारी सच्चाई दिखा दिया करे, तो समाज में भी रहना हमने, तो उस सच्चाई का हमने भी बेरा होना चाहिए, ताकि अगले जवाब तो दे दिया। फिर ना, तो हमने तो हमारी नाड़ नीची करवाने में घणा मजा आवे है। बेटा, मैं कोई गैर चालदा ने, गलत चालदा ने, कि दारू पी के बैठदा ने, हैं? न्यू बता, मन्ने के थारी नाड़ नीची करवा दी भाई? सुनो। गांव वाले नू रुक्के मारे हैं, आपकी लुगाई तो दी मार, और उसकी बेबे ने ले आया, और वा माँ बना के चढ़ा के राखी सै। अरे सत्यानाशियो, थमने थोड़ी सी भी शर्म कोनी आंदी के? अरे जापे के भीतर थी वा, और उसने वचन लिया था, अक मेरी भाण ने ल्याओगा, और वा मेरे बालकां ने पालेगी। कितने एक बार लिख के देवांगे। अर जे या बात सै ना बेटा, तो मैं एक सेकंड भी कोनी रहूं थारा नाम की। माँ है चाहे या मौसी है। किसी बात करने लग रही तू, बावली हो रही है? बस अपनी औलाद ने पालिए, अर अपने बालकां में रहिए। पाल रहे हम, हामी तो। मन्ने रोकिए मत। इतना ए साथ था, ये बालक आलणे तै बाहर हो गए अर इनके पांख लाग गी, ये आप उड़ सके, इनने किसे की जरूरत कोनी। तो मैं वृद्धाश्रम में जाऊंगी और उड़े बैठ के दो रोटी खा लूंगी, कोई बात कोनी। ना, वृद्धाश्रम क्यों? किल्ले रह रहे हैं तो। ना, ना बेटा। जा ना फेर, तन्ने राख कौन रहा है इस घर में? अर वाए बात है, इब तो तेरी सच्चाई का बेरा लाग गया, तो मुंह लुकोण खातर भाज जाएगी। नहीं, बाबू ने खोल राख्या रोरा अनाथ आश्रम। अर जी, एक बात और है, मेरे पीछे 5 किल्ले थे, वा रजिस्ट्री मेरी बेबे की संदूक में सै, दोनों बालकां के आधे आधे करवा दियो, मन्ने ना चाहिए। पीहर की जमीन भी कोई ल्याया करे के? चाल पड़ी मुंह नै ठा की, कति शर्म तार की धर राखी है। कह ले बेटा। बापू, हम के कहना? ना, कह लो। या इसे रुकण वाले होए हैं, तो उरा तै भाजे ना है। अरे, तू आने वाले काम तो हमने कर रखे हैं। तो नाश्ते ही ना बताई मारती है बात, हैं? बाबू तो अपने मुंह तै भी ना बतावे, जब पूरा बारह बाट हो जाए ने, जब बतावे, फिर बताना चाहो। न्यू भी देख लो, के के घाल के लेके जा है। तो तू देख ले, कदे किमे घाल ले जाओ। क्यों? मैं इस घर में लेके आई थी इसने? के हो गया? कड़े ठा री भी या झोला? ठीक है जी, यो झोला रह्या, सब कुछ रह, देख लो। अर मन्ने इजाजत दे दो, जो गलती हो। किसी बात करण लाग रही तू? ठीक हो गए डोंडरे चालू। जै इतना ए रोणा आवे है बाबू, अर इतनी ए सोच पड़ रही है इबे, तो यो काम करण तै पहला बताओ ए। अक हाँ, आगे जाके इस बात का के नतीजा लिकड़ेगा? इब आड़े सुन्ने होके बैठ गए थम, लाग रही माँ आड़े ड्रामे करण तू। ये तो लको के न्यू बैठे थे कि म्हारी सच्चाई का तो किसे ने बेरा ही ना लागे। हाँ, बेरा बेरा के, बहुआं ने कदे जिक्रा ना आवा आगे। वो तो नुआ बात सै, गाम शीशा हो है, बता दी सारी सच्चाई, थारे लकोए तो के होवे है। अर सुण ल्यो इब तो थमे, थमने तो बेरा ही होगा। फंड करने तो कसूते जाणे हैं। और के में रह रहा है बाबू? किसे किसे के बस के हैं। और के में रह रहा है, के लको रहा? बता दे इब्बी इब्बी। ये मांग ने भी बेटे जा, इसने भी क्यों राख लिया तेरे? क्यों इस नाम मांग का भी अड़े अपमान करण लाग रही है? सुणे है के? सुण तो सरी। ना सुणे बाबू। बाबू, तन्ने इस घर में कोनी रहना के? तेरा तो रोटी मिले है ना सुख ते, वे खाए जा। यो कोनी तेरी बुढ़ापे की लाठी, मामी देख दोनों, मामी सा। थम होते तो थारे तक या सच्चाई पहला ही बतावे, पर इसने तो कदे अपनी औलाद थम समझे कोनी। वाए बात सै, सांप ने दूध प्याओगे तो एक न एक दिन तो डसाएगा। अर आड़े तो पूरी नागण प्याल राखी थी। ये ले लो ना बाबू पे, इनका के करेगा? आप बाहर आगे ने, थम ले लो। कर लियो, आधी आधी बांट लियो। बांट रखी है। तू करवा लिए अपनी टूम, मन्ने जरूरत ना सै सीनर बात की। और बाबू ने दे दिया कि और किसे ने दिया होगा। अरे जाओ ही बैक। अरे बाबू रा रोना धोना क्या तक ना आवे तू? मर गया ही बड़ा कोई। चल ना। रोना धोना क्या का? इब सोण सामान किमे तो करना पड़ेगा ना। तरपाल बिछवा दे के बाबू आड़े। ए क्यों अपसगुन खिलान खंडान लाग रहा तू? बस। अब जिसका डर था, वो आफत टल गई। बस। बस, बात खत्म। नहीं, आज तो कई दिन हो गया अनीता ते मिलके आऊं। आई, तू कित जा से? मैं तो तेरे ते मिलण आई थी। परमिला, बस बेबे, इतना ही दाना पानी था इस घर में, वो मन्ने मेरा चुग लिया। ये कोई जरूरत ना बहू बेटा ने मेरी। आई, के बात है? न्यू क्यूकर बोले से? बात के होती, तन्ने बेरा ए है, मेरी बाण छोटे छोटे न छोड़ के मरी थी। मन्ने तो अपने भी ना बनाए। अब मेरी मोह ममता छूट जाएगी। अर आज वो बहू न्यू कह से, तेरा होए कोनी, बना तो लेंदी तो। ये बेबे कचौद ना सुने जांदे। दुख ना ठावे, अर घर छोड़ के ना भाजे। बहुत मेहनत करके पाल्या सै। ना बेबे, वृद्धाश्रम में जाऊंगी अर दो रोटी ओड़े प्रभु का नाम लेके खाऊंगी बस। ना, यो काम तो ना करे। परमिला, रोको ना बेबे, बस। आए, तन्नै तो कर तो दिया जुल्म, अर बाळकां नै तेरे तै घणा जुल्म कर दिया। देख कितना दुख सुख पा के इन पाल्या था, हैं? अर आज घर तै काढ दी। कर तो दिया चाला, ए ले एक मेरे देवर तै और मिल के आऊं सूं। राजेश। भाभी, राम राम। राम राम। आजा, बैठ। ना, बैठूं कोनी, खाट पर कोन बैठूं मैं। अच्छा, हाँ। हाँ, हाँ, बेरा पट गया। हाँ। क्यूकर ढीला होठ छोड़ी बैठ्या सो? भाभी, न्यू कहा करो, औलाद अपने फैसले लेण लाग जा ना, तो माँ बाप के होठ ढीले छूटे जा। क्षण में तो आई तो थी आज अनीता तै मिलण, मेरो जी करे तो। अर देखूं तो वा तो रोंदी जा थी, भाजदी जा थी। के बात है, किमे बात होगी घर में? हाँ भाभी, बात तो बहुत बड़ी होगी, इतनी बड़ी होगी कि तन्नै बताऊं भी तो किस मुंह का धणी बताऊं, क्योंकि आज जमा टूट लिया मैं। स्याणा, इब टूटी काम क्यूकर चालेगो? हिम्मत राखो, यो बुढ़ापो बड़ो न्याऊ सै। हाँ भाभी, ये बेरा पट गया, बुढ़ापा वाकई में न्याऊ है। जिस टाइम ज्यान थी ना, उस टाइम न्यू सोच्या करदे कि सब कुछ मेरा है। अर जिस ज्यान खत्म होगी, तो न्यू सोच्या करदे कि बाळक म्हारे हैं, बुढ़ापा में सहारा देंगे। पर न्यू कोनी बेरा था कि ये बाळक हमने न्यारा न्यारा पाड़ देंगे। ले, मैं भी एक बार बोलूं, सुण, बाळकां देखूं तो सरी के चाल रह्यो सै दिमाग में, टटोलूं तो सरी इनको भीतर। हाँ भाभी, घणी माटी कूट दी इनने मेरी, और बेइज्जती सहन कोनी हो, नहीं तो बेरा कोनी के हो जाए, क्यों बोल, रहण दे। तम घबराओ ना, देख मैं बात करके देखूंगी। आमीन, कड़ै चाल गया रे? कित भीतर बड़ रह्या सो तम कूणा में? देख क्यूकर बोलै सै, बोलण की भी तमीज कोनी रो, तम तो बहुत जुआन होया। तो के होगा ताई बे? हैं? आ बूढ़ा बूढ़ी की खराब माटी कर दी तमने। इन ओड ओड था ना तम, जब थारी माँ मरी थी, बहुत अष्टा पाल्या सो, छाती का लाला राख्या सो, अरे इब इसा न्याऊ लागण लग गया। ताई, एक बात बताऊं, थारी बातां का इनकी बातां का मेल खांदा है कोनी। क्यों? तू तो न्यू कह बोले ओड ओड थारी माँ मरी थी। अर मेरा बाबू न्यू कह बोले जापा में मरी थी थारी माँ। किसकी साची मान ल्यां? घणा बड्डा हो गया भाई, म्हारी बात तो हमने कड़े जचे थी, हैं? अर बात सुण रे, जामै वाए माँ नहीं होया करे, बहुत दुख पाके पाल्या सै इनने। बहुत दुख पाके पाल्या? एक बात बताऊं ताई? सारा माँ बाप अपनी औलाद ने पाले, चाहे वो दुखी पाके पाओ, चाहे सुखी पाके पाले है ने, तो इनने कौन सा एहसान कर दिया हमारे ऊपर? औलाद को भी किमे फर्ज होंदो होगो, शान दे दो तमने तो माँ बाप को भी शान हो सके। औलाद का यो फर्ज हो है, बुढ़ापा में उनकी सेवा कर दे बस। कर दी। एक तो काढ दी धक्का मार की, मैं तो आई तो थी मिलण, मखो चाल अनीता तै मिल के आइए। अर रोंदी जाती अर भाजदी जाती। उसकी आत्मा तमने कदे माफ नहीं करेगी, कलपेगी, रात ने कलपे। बोली, मैं तो आश्रम में जा सूं, आश्रम में। अरे यो बूढ़ो देख ले, क्यूकर रोवै सै, नौ नौ आंसू पड़े इसकै। फिर यो भी चला जाएगा आश्रम में, इसने कौन डांटे है? क्या है तो रो है, मन्नै तो न्यू कोनी समझ में आंदी। क्या की कमी है, बताइए? बेटा, थारा बुढ़ापो आओगा जद समझ में आऊंगी ये बात। इब तम अपने आप ने 30 मारखा समझ रह्या सो, अक म्हारे तै बड्डो तो कोई कोनी। भाभी, बड्डे छोटे की बात कोन करते ताई। एक बात बता, जो बात हकीकत थी अर हमने पहला बेरा होणा चाहिए थी, वा इब लग लुको के क्यों राखी मारता है? थारा अच्छे खातर राखी थी बेटा, आई बात समझ में? थारे प्यार में कमी छोड़ी थी के इनने? बुढ़ापा में इनको जोड़ो पाड़ दियो तमने। सत्यानाशियो, ये थारली भाजेंगी ना जित पाटेगो तमने बेरो। यो देखे सै, पाप बदलो दे सै इब तो, कलजुग आ रह्यो सै। आगले जन्म में कोनी, इसे जन्म में मिले बदला। भाभी, बस ना कहो इन्हें, क्योंकि चाहे एक किसी माटी गेर और चाहे 10 गेर, क्योंकि इनने इब न्यू बेरा पट गया कि वा हमारी माँ कोन थी। स्याणा, हिम्मत ना हारो। ना भाभी, टूट गया मैं तो। हिम्मत जो थी, वा इनने घर तै काढ दी। इब किसके सहारे रहवांगे? जाम जाम तो कोए गेर दे, पालणो ही बहुत बड़ी बात हो सै। अर वाए माँ हो सै, वो बाप हो सै। तो इनने के बेरा नालायक कर, इनने के बेरा, इनने यो डोड महल खड़ा कर दिया, कमाई कित तै आई थी? अरे ओ मूर्खो, उस औरत ने कदे अपनी कोख तै बच्चा पैदा करने की कोनी सोची। न्यू बोली, मैं एक भी बालक कोनी करूं, क्योंकि मेरी भाण दो बालक मेरे छोड़ के जा रही है। समझ गया? अरे की छाती है, हर औरत चाहवे कि मैं माँ बनूं, मैं मेरी छाती का दूध प्याऊं। पर उस बेचारी ने, उस बंदी ने कदे न्यू कोनी सोची कि ये मेरे दूसरे ना। अरे तम छाती के लगा के राखे रहे। थारे कौन सी का कांडा भी लाग जांदा ने, अरे उसकी आंख्यां के आंसू कोनी रुक्या करदे। अरे नालायक, अरे तू बुखार होया था, रात में पूरी रात कोनी सोई, सारी रात तेरा सिर गोड्डे पर धर के बैठी रही। क्यों रे, क्यों, क्यों? उसने खोया कौन था? के था उसा इसा? के था उसमें? अरे कम से कम मैं के कहूं तमने, जी तो न्यू करे गोली खा के मैं मर जाऊं। अरे मूर्ख, तम के एक बात छुपा राखी, रिश्ता छुपा राख्या था। अरे यो रिश्ता रे सबतै पवित्र था, सबतै पवित्र। के बोल्या? अर बुढ़िया के कह दी तू, तन्नै बुढ़ापा में बहू भावै है, आए? ए बूढ़ा थमने भी होणा है। पर मैं हाथ जोड़ूं परमात्मा से कि जो म्हारे गेले बणी, थारे गेले इसी ना बणे, क्योंकि माँ बाप सै ने कदे आपकी औलाद ने बददुआ कोनी दिया, बददुआ कोनी दिया। न्यू कहा कृष्णा रो ना ने, अक दे पांडिया मन्नै आशीष, अक मैं के दूं, मेरी आत्मा ए दे देगी, हैं? तो वा ए बात सै। भाभी, न्यू कहा करे, जो आदमी थोड़ा बहुत सीख रहा हो ना, उसके इन बातां का असर होया करे। पर ये तो दोनों पत्थर हैं, पत्थर। और ये कठपुतली है, और ये नचाण आली है दोनों, ये दोनों नचाण आली। अरे के कमी रह गई थी रे इनके प्यार में? इब कर लिए, इब कर लिए, तम भी के करोगे आगे? अरे बेटा, मैं भी चीख लिया, या चौधर की पगड़ी थारे धर दी मन्नै। बाबू, तू यो के करे है? बेटा, न्यू कहा करे, जो अपनी ब्याहता की रक्षा कोनी कर सके ना, वो बाप कोनी होया करता, ना पति होया करता। ना तो मैं अच्छा बाप बन सक्या और ना मैं अच्छा पति बन सक्या, क्योंकि थामी ने रिश्ते का कोनी बेरा के रिश्ता हो है। पर कोई ना बेटा, जो थामने करी, बहुत अच्छी करी है। आज न्यू एहसास हो गया। के कहता, या लकड़ी तेरा सहारा कोनी, हम तेरा सहारा। तन्नै न्यू बेरा है ना, इस लकड़ी बिना आदमी की मुक्ति कोनी। अरे तो के उम्मीद करूंगा, अरे के उम्मीद करूंगा, जो अपनी माँ के ठोकर मार सके तो बाप ने राख सके है, के राख सके? ना बाबू, इसी कोई बात कोनी। या पगड़ी है ना। माफी मांग ल्यो दोनों भाई, हैं, और दोनों भाण, हैं, और वो बूढ़ली ने टोह ल्याओ, कड़ै अनाथ आश्रम में गई सै वा। भाभी। जब माणस और माणस का बच्चा सो तो। घर भाई, थमने लदो बदो, थारा परिवार फले फूले। बाबू, यो घर तेरे गेले सै। मेरे गेले के बावला? या तो ने। अरे, अरे ओ मूर्ख, अपना सुहाग का मंगलसूत्र वा भी काढ के धर गया। आई समझ में? क्यों? बाबू, गलती होगी बहुत बड़ी। बाबू, एक बात बताऊं? मैं ये क्यों पगड़ी तेरे सिर पर अच्छी लगे। अरे बेटा, पगड़ी सिर पर उसका अच्छी लाग्या करे, जिसका परिवार कहे का हो। पर मन्ने के बेरा, बाबू, भूल का थप्पड़ था यो। अरे तो इनतै पूछ ने, इनका गेला कौन सी गेला बन गई, तो ये क्या जवाब देंगी? बाबू, गलती होगी, इनकी कोई गलती कोनी इसमें। माफी मांग लो दोनों जणी। आगा जा। आगन हो की ने, गैल ने सरक से। अरे, पेट में मोस दूं मैं तेरा। पेट में मोस दूं कोनी भाई। मोस दे। न्यू करो दोनों जणी, इब्बे लिकड़ो। और माँ अगर इस घर में आवे है, तो थाम इस घर में बड़ियो। नहीं, थारी भी कोई जगह कोनी। माँ ने बखत विचार ल्यो थारा। लिकड़ो। आपका न तो कोई पाल के दिखा दे, जे जाणा अपनी भाण के बालकां न्यू पाले थारे ज्यूं। सही कहवे है। सबके बलिदान पै ला दी उसने अपनी पूरी जिंदगी। उसकी औलाद तू पाल देगी के? सोचो एक बे या बात। तेरी औलाद वा पाल देगी के? भाई, इनका दिमाग में गंद भर रहा था और वो अपने में भर दिया इनने। म्हारे तो बहुत बड़ी गलती होगी। अब माँ ने उल्टी ले आऊंगी। ले आओ, थोड़ा ही टाइम है, अगर माँ नहीं मिली ना, तो तामी भी ना आइयो। दूसरे के बालक को गू को एक मिनट कोन धो सके, और उसने इतना साल धोयो सै। डूब के मर जाओ सत्यानाशियो, बेटा भी कुहाऊं सी ये। म्हारी गलती थी, हम इनकी बात मानी। ताई मानूं, म्हारे पर गलती हो रही है, अर बालकां पर गलती हो। तो बड्डे तो उसने सवार दिया करे। बस तो अपनी माँ ने टोह ल्याइयो जाके, मैं भी जा सूं। बाबू, बस। बाबू, नू मत करे। ये गई है अर लेके आऊँ, क्योंकि उन्हें नू भी बेरा है, उनके भी जांदी के पास है। ना बाबू, बस। के कहूँ मैं रे? तू बस किमे ना कह भाई, चुप हो जा बाबू, रो मत। जरा पानी ला के दे प्रदीप। बाबू, तू इलाज से माफ कोनी करा हमने? मन्ने तो माफ ही करा के। गलती बालकां को होया करे, बड्डे गलती ना करया करे, गलती बालक ए करया करे। अर बड्डे का यो फर्ज हो है, उन्हें माफ कर दे।